ઇસ્લામ ધર્મના આખરી પેગમ્બર સાહેબ વિરુદ્ધ ટિપ્પણી કરનારા સ્વામી નરસિંહ આનંદ સામે પગલાં લેવાની માંગ સાથે લિંબાયતમાં મુસ્લિમ સમાજ દ્વારા એક પત્રકાર પરિષદનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું અને સરકાર સ્વામી નરસિંહ આનંદ સામે પગલાં લે તેવી માંગ પત્રકાર પરિષદમાં કરવામાં આવી છે છેલ્લા ઘણા સમયથી સોશિયલ મીડિયામાં સ્વામી નરસિંહ આનંદનો એક વિડિયો વાયરલ થયો છે જેમ એક પ્રેસ ક્લબમાં બેસી ઇસ્લામ ધર્મના પેગમ્બર સાહેબ વિરુદ્ધ ટિપ્પણી કરે છે સમગ્ર મુસ્લિમોમાં સ્વામી નરસિંહ આનંદ સામે મુસ્લિમો દ્વારા યોજી ઇસ્લામ ધર્મના ના પૈગમ્બર સાહેબ વિરુદ્ધ ટિપ્પણી કરનારા સ્વામી નરસિંહ આનંદ સામે પગલાં લેવાની માંગ પણ કરી હતી અબ્દુલ મતીન હૈ પ્રેસ કોન્ફરન્સ દિનો પહેલા સોશિયલ મીડિયા પર વિડીયો વાયરલ હોય जिसके अंदर हमारे जो आखिरी नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हैं उनकी शान में जो है गलत बयानी की थी की गई थी और बहुत सारे ऐसे अल्फाज का इस्तेमाल किया गया था जो उनके ज़माने में भी कभी उनके दुश्मनों ने नहीं किया तो उसके एहताज दर्ज करवाने के लिए हुकूमत हिंद से हमारा ये डिमांड मनवाने के लिए कि जिसने ये बात कही है उसको गिरफ़्तार किया जाए ऐसे ऐसी डिमांड हम रखना चाहते हैं इसीलिए प्रेस कॉन्फ्रेंस का इंतजार किया गया है विरोध में बयान थी और आपका आगे का स्टेप क्या रहेगा हमारा आगे का स्टेप वही रहता है कि जो भी कानूनी तौर पर हमारे राहत दी गई है जिसके जरिए से हम हमारा एहतजाज दर्ज करवा सकते हैं वो हम करेंगे शुरुआत हमने प्रेस कॉन्फ्रेंस से की है उसके बाद जो है कमिश्नर कलेक्टर श्री को हम लोग आवेदन पत्र और एफ दर्ज कराएंगे उसके बाद जो है जो है एक सिग्नेचर कैंपेन हम लोग करेंगे जिसके जरिए से हम जितने मुसलमान जिनके दिलों को चोट पूछी है उनकी साइन लेकर जो है गवर्नर को भेजेंगे इसके अलावा भी जो है बहुत सारे प्रोग्राम है जो हम लोग करके आगे बताएंगे। जिस तरह बताइए जी, जी आप चाहते है हम कर है। जी, आप चाहते हैं कि इसके खिलाफ ज्यादा से ज्यादा एफ हम दर्ज करवाए किस तरह की मांगनी रहेगी हमारी मांगनी यह है कि स्वामी जी जो है जिन्होंने ये बात जाहलीत के तौर पर कही है